ब्रह्मचारी रामराव महाराज, संत ईश्वर सिंह भगवान, संत शिवचरण महाराज। हा, अब हमार साहेबेर 22वी पुण्यतिथी। आप मारपेक्षा विद्वान भजन्याचं, म एकदम शेरो बालक बोबडा, बोले वाकुडा विंचू की पावले, जोच करुनी माऊली रिझवी जेवी, शेरपेक्षा अज्ञान। शाबाश। आणि सेवेन मार चुकी भुली पदरेम लेलच। एन विठ्ठल, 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 ओ। ए विठ्ठल, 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 ए। हा। हाओ, जना हाक मार तोन गोपाल। मीरा हाक मार तोन गोपाल ओ। वा भाई वा। आओ, जना धोणो धोवे गंगा पर। दोई धोणो सुकाई रेती पर ओ। वारे पटा। आओ, मीरा हाक मार तोन गोपाल। सकू हाक मार तोन गोपाल। वा वा। हाओ, देव भगतेरो काम कर सर। देव संतेरो काम करत रो विठ्ठल। वा भाई वा। हो, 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 हो। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया। वा रे वा। संत तोची देव, देव तोची संत, भेंडा आणि भिंत काय वेगळी। आज संत मंडळी आळंदीर माई व्याकुळ छ पाणीती। आ मोबाईलेम देखो की भयानक पूर छ आणि पुरेन दबाय तो संत मंडळी दबायवाळ छ। हाव नी। संत कृपा झाली, इमारते इमारते फळे आली। करणच केच मार ईश्वर सिंग बाबान पौरागडेती पंढरपुरेन गो। हाव। आणि ओतेती अंताणी ये अमरगडेर माई तपचर्या किदो। किदो, किदो। किदो। पण संत तोची देव, देव तोची संत, भेंडा आणि भिंत काय वेगळी। संतेन, संतेर महिमा संत दच। हाव। कारण रामराव बापू बालक ब्रह्मचारी सारी दुनियार माई फेरी मारो। मारो। पण एकदम शेवट वेवाळो छ करण। एकदा किदो। एकदा शिवचरण बाबा कन गो। हाव। आणि समाजेर माई दीफळी कोनी काढो। पण हमार सरीक जे जरा जरा ज्ञानेवाळ, जरा जरा भगवानेन भजेवाळ, हम खाली दीफळी करते ते। पण ई ये राम नामेर, भगवानेर नामेर माई दीफळी छेचा। हा। करणच संत कृपा झाली, इमारते फळे आली। जगेरी जननी, जगेरी माता। बोला। हा। याडी धरती प वेगो पाप याडी। बोला। अन धरती प वेगो पाप याडी देखन। हा। हा। ए जगेरी जननी, जगेरी माता, वेगो पाप। ए बापेरो याडी देखन बार। अन तू लिदीची ये अवतार, तू लिदीची ये अवतार। आओ मुळे मायारो रूप तुये लिदी। ए कैक यारी कैक काळेती। बोला। याडी गुण गावत हरी हरी, याडी तारो गुण गावत हरी हो। तू लिदीची ये अवतार, तू लिदीची ये। आओ काम क्रोध जन कोंडाव जाई। बोला। ए ज्ञान अमृत पान हमेन पराई। बोला। याडी घणो तारो उपकार याडी। बोला। ए घणो तारो उपकार। जगेरी जननी, जगेरी माता, धरती प वेगो। ए बापेरो याडी देखन बार। तू लिदीची ये अवतार, तू ए शंकासुर दैत्यान बळ तुये देरी। बोला। ए हिरण्यकशिपुरो कड तोडरी। हा, हा। पाताळेम घाली बळीन लेजान याडी। हा। पाताळेम घाली बळीन लेजो जगेरी। ची ये अवतार, तू ए जगेरी जननी, जगेरी माता, धरती प वेगो। ए बापेरो याडी देखन बार, तू लिदीची ये अवतार, तू लिदीची ये अवतार। ए 88,000 ऋषी मंडळी। बोला। ए हनुमत दिवटा मोठ छ बळी। हा, हा, हा। 88 पद लाईची वानर याडी, 88 पद लाईची वानो। जगेरी जननी, जगेरी माता, धरती प वेगो। ए बापेरो याडी देखन बार, तू लिदीची ये अवतार। ए कमी रंग लाव सरभोजन। बोला। यश दे याडी तू मारे दिल ज्ञान। बोला। गाडी लंगा दो परली पार याडी, गाडी लंगा दो परली पो, जगेरी जननी, जगेरी माता, धरती प वेगो। ए बापेरो याडी देखन बार। तू लिदीची ये अवतार। बंजारा समाजेर एक अरदास। चराचरेम वास करवाळी आदिमाया शक्तीन वंदन करन। हाव, चालू कर। संत के दिने हे, गुरु मार्ग धावून आले, गुरु मार्ग धावून गेले, आदी कृपानिधी ते संत। संत। इसे जे आपणेन मार्ग दकाळवाळे गुरु मंडळी छ। हाव, हे संतच। आपणे हातेर काई वाते छेनी। हाव। गुरु मारो ब्रह्म, गुरु मारो विष्णु, आणि गुरु मारो महादेव स्वामी रे। गारू तोन, ए गारू तोन, ए गारू, आ करा ध्यानो। आओ गुरु मारो ब्रह्म भळा, गुरु मारो विष्णु। बोला। आन गुरु मारो महादेवा स्वामी रे। गारू तोन, ए गारू तोन, ए आन करा ध्यानो। आओ न गुरु एक माता भळा, गुरु एक पिता। बोला। गुरु तिरी भवनेरो दाता रे। धावून आली, धावून गेले आधी, कृपानिधी ते संत. संत. याडी बाप नानक्यापणे बालक्या बाळा संडासेन बेटो. हाव. याडी की बेटा, आंग सरक. लार सरकीस तो ओला जाईस रे. आंग सरक. कारण कसं, गुरु एक माता बडा, गुरु एक पिता. बोला. गुरु त्रिभुवनेरो दाता रे, गुरुतोन, ए गुरुतोन, आल करा दानो. ए गुरु मारो राम बडा, गुरु मारो श्याम. बोला. गुरु छनी तीरथेरो धाम रे, गुरुतोन, ए गुरुतोन, ए आल करा दानो. हो, नामच कीर्तन साधन पै सोपे हे. जळतील पापे जन्मांतरीचे. शाबास. जन्मे जन्मेर पाप बाळे सारू भगवानेर नामेर चिंतन करू लागत. हाव नी. करण सोपान श्यामा पवार, ई मार भेनोई सामू मार भजनी मंडळी 21 रुपया सप्रेम भेटाव, चालू भजन सुरुवात. हा. ए गुरु मारो तक्ष बडा, गुरु मारो लक्ष. गुरु ले जावच सेन मोक्ष रे, गुरुतोन, ए गुरुतोन, आल करा ध्यान. हाव, पण माई लक्ष बी आचो चावच मनक्यारो. हा. नाही तर एकांदीर भजन वटगो. हा. वाईट भजन बोलरोच, कारण जर आपण ओर वाते करते रिया. पाप लागच. तो लक्ष खराब. वा. गुरु मारो लक्ष बडा, गुरु मारो तक्ष. गुरु ले जावच सेन मोक्ष रे, गुरु. ए गुरु मारो तन बडा, गुरु मारो मन. विश्वास करू यार पण रे गुरु, ए गुरुतोन, ए आल करा ध्यानो. हो, हो, हो. कारण केदिने संत कृपा झाली, इमारत फळे आली. हाव. संत वेते करण आपण लोक घडागेचा, आपण भगवान नाम चिंतन करेचा. हाव नी. संत जर न र, हा, हा. तो आपण काही करेवाळे ते. काहीच कोनी करेवाळे ते. हा. अमरसिंग महाराज, ईश्वरसिंग बापूरो शिष्य, ये मार भाऊ सामू मार भजनी मंडळीने 21 रुपया सप्रेम भेटावच. वा. भगवान उंदुर वय कतरी छ, हम तमार वय ताणी भगवानेन विनंती कराचा, तमार वय ताणी हम सुद्धा ये भगवानेर नाम चिंतन करणू, हमी देवेकंती मांगाचा करणे, बापू सामती 21 रुपया सप्रेम भेट, चालू भजने सुरुवात. ए गुरु मारो तन बडा, गुरु मारो मन. आचे विचार करार पण रे गुरुतोन, ए गुरुतोन, दानो. हो, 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 संत के ओम नमो जी अध्याय, वेद प्रतिपाद्याय, जय जय संस्वेद्याय आत्मरूपा. हाव. ओ आत्मा वास करेवाळ्या गणपतीन दी शब्देर माई बलावा आणि आपण बारक्याची कार्यान सुरुवात. गुरु मारो ब्रह्म बडा, गुरु मारो. हा, हा. ओम नमो जी अध्याय, तुझी वेद प्रतिपाद्याय. जय जय संस्वेद्याय. ए भाव फुलेरी माळ चढावून जळेरो सद्या गण आजो. आऊन रे बाबे. अन धातो आजो रे, मारे भजने मरे जब रूढी आजो रे. हो, हो, हो. गोपीनाथ राठोड गंगलवाडी, तबला वाद्यकर, ये मार भाऊ सामती मार भजनी मंडळीन 21 रुपया सप्रेम भेट, चालू भजने सुरुवात. हा, ये हमारो गामेरो कार्यकर्ता छ बाबा, एर शिवाय एक सुद्धा कार्यक्रम कनाई बी पूर्ण काटेन जायवाळा छेनी। अन असे मनक्यार आवश्यक गरज छ। आणि वोती कार्य शेवटीन जावच कर नामदेव शंकर चव्हाण, ये हमार गामे मायरो प्रेमी सामती 21 रुपया सप्रेम भेट तुकाराम महाराजेन। ओम नमो जी आद्या, तुझी वेद प्रतिपाद्या। धाटो आजो रे, रूडी आजो रे। और तूची सुखेरो करतार, तूची दुखेरो हरतार। सारी विश्वेरो प्रभु, तूची पालन दाता। आणि हात जोडन करा विनंती, चढे म माता आंगण आजो धाट। औल रे बाबे, धाटो आजो रे। रूडी आजो रे। देव भजनेम आजो, येन दर्शन देजो। बोला। मारी रसवंतीन तारो प्रेम पराजो। वाह, वाह। ए दया क्षमा शांतीपणेरो वरदान देजो, गण आजो। उंदरे पवे धाटो आजो रे, मारे भजनेम। रूडी आजो रे, मारे भजनेम रे। हो, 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 दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती। हाव। संत लोक के दिने। आणि संत उपमा लक मेलेच, पण हम बोलाचा आणि हमार कन दया छेनी, क्षमा छेनी, शांती छेनी। काहीच छे। कारण ए भजने खुश वेताणी, हमार अंजनवाडार भजनी मंडळ, हा, ये भजनी मंडळे सामुती हमार भारत राठोड भजनी मंडळेन 51 रुपया सप्रेम भेटाव, चालू भजने सुरुवात। वा रे वा, शाबास। कारण कच, ए देव भजनेम आजो, हमेन दर्शन देजो। मारी रसवंतीन तारो प्रेम पराजो। वा, वा, हा। आन दया क्षमा शांतीपणेरो वरदान देजो, गण आजो दास। हो, हो। देखो, ई जे सरस्वती माता छ, आपणे शब्दे माईती जर आज वाणी काढी, हाव। तो वाणीर किंमत वच। वच, वच। नाहीतर काही नाही। आपण भगवान भजेसरू, आचो नाम भजेसरू भगवान आपणेन सारी दिनो। पण आपण रो वाईट काम करेचा। हा। कारण बंजारा समाजेरो एक वसंतराव नाई आता तो। म्हणजे जसो शिवाजी नाई सारी सुनता वे जावळ ती, पण आपणे समाजे पर एक वसंतराव आहे कारण आपण शेरो उपकार। बाटी, बाटी। नायक गरीबेरो वाली दादा, नायक गरीबेरो वाली। ओरो गाम छ र गवली। फुलसिंग राज ओरो पिता, होनी याडी माता नाम, वसंत बंजारा जागो रे, धीरे धीरे जी जी होय। फुलसिंग राज ओरो पिता, होनी याडी माता नाम, वसंत बंजारा जागो रे। आओ, भाग्यशाली गोरूमाई आयो दादा, भाग्यशाली गोरूमाई आयो। बोला। जन सेवाम दे जी जायो। हा, हा। गोरमाटी बणायो, सुखी अन्न सेरी मुकी, गाडी अंग धकी बंजारा जागो रे। गोरमाटी बणायो, सुखी अन्न सेर मुकी, गाडी अंग धकी बंजारा जागो रे। हो, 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 हो। वसंतराव नाईक आयो। आयो। आपणे समाजेन को एक गंगा वेरी छे, गंगाम हात धो। धो, धो। जे बुद्धिमान वेते, डोकेती जे चालेवाळ वेते, वो धोल दे। वो रटान हात धोल दे। हाव। हात धोये करन आपण तम हमेन लकुणो आयच। हा, हा। नाहीतर 75% या गामे माईर लोक बेकारी। भाटा कुठे आहे ते, ओ भाटाच कुठे? हा, दोन नायकी मळी कनाती रे। दोन साहेबी मळी कनाती रे। आओ, दोन नायकी मळी कनाती रे। दोन साहेबी वसंतराव आणताणी सदार गो पिढी। बोला। शिक्षण काढो जनाती रे। आयो जनाती रे। तोन साहेबी मळी कनाती रे। ए गोरमाटी पेरते ते फेटा ओ, कामेर गोरी गोर करते ते चेष्टा। वेस बदलायो तू जनाती रे। आयो जनाती रे। तोन साहेबी मळी कनाती रे। जनाती रे। हाओ। बंजारा समाजेर 9 मीटर घागरो, काचळी आणि ये माथे पर काहीतरी एक वजन वेतो, आपणेन जरा कळेनी। हा, काही कत, काही कत ओर नाम आयेनी आपणेन। आवडा बोलवलेनी याडी कत अभ्यास करती, कत मास्तरणी वेती, कत पुस्तक शिकाती रे। पण गामे गामे हिंडो। ये लोरार माई पहिले ठाकान आणताणी रामराव बापूरी याडीन पहिले साडी पेरायो। काय भाग्यवान सर। हा, तोन साहेबी मळी कनाती रे। तोन नायकी मळी कनाती रे। गामो गाम धरण बंधायो, खेतीन पाणी पुरायो, घरे नळे आई तमारे जनाती रे। तोन साहेबी मळी कनाती रो। हो, हो। गामोगाम धरण बांधो। देखो, एवढी धरण बांधन पाणी कत काढलो आंध्रान। देखा, असे एखाद नेता जन्मेच काही। आबेर मुख्यमंत्री तो ओर घरेरो धरारो कोनी। हा, पाणी तो आपणेन छेनी, कतराक दनेती कर्ज फेडतो फेडू चुकेरोच। कर्जेन आबेताणी कती फेडेन तयार छे। गती छेनी। हा। तोन नायकी मळी कनाती रे। तोन साहेबी मळी कनाती रो। हो, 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 आपणो टाइम संपगोच। आपणे आंग बाहेर गामेर भजनी मंडळ आमेलेच। आणि आपण विचार बंद करना का? विचार करलो। ये जीवने मगती मोड करणी मारो भिया रे। आओ न विचार करलो। या विषभर ये जीवने मारो भिया रे। हो। करनी अच्छी करो यारो, करनी करके क्या पछताए। बीज बए बबूल का तो आम कहाँ से खाए। आज करणी किदे तो ओरो नाम निकळेवाळो छे। बल्लारो काही छेनी, आपणो नाम निशान कनाई उकलेवाळो छे। कुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम।